झीरम घाटी मामला म जांच रिपोर्ट राज्यपाल ल सौंपे के बाद राजनीति गरमा गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्र सरकार के भूमिका म सवाल उठाइस। कहिस, केंद्र सरकार झीरम घाटी के षड्यंत्र म काला बचाना चाहत हे? आखिर हमन ला जांच करे म काबर रोके जात हे? कवर्धा जिला के भोरमदेव अभ्यारण्य ले लगे रमचुआ हरमोख के प्राकृतिक जंगल म बनही विशाल जंगल सफारी। सफेद बाघ होही मुख्य आकर्षण के केंद्र। 3 साल म 75 करोड़ के लागत ले बनही जंगल सफारी। अब आम जनता के समस्या अउ शिकायत सुने अउ निराकरण करे बर कोरिया पुलिस लगाही जनदर्शन। एसपी संतोष कुमार आदेश करिस जारी। रायपुर शहर म पाछू 2 साल ले बंद परे कलेक्टर जनदर्शन अभियान फेर होइस शुरू। जिला प्रशासन के अफसर लोगन के परेशानी सुने रहिस मौजूद। कोई भी व्यक्ति खुद पहुंच के सीधा अफसर ले करिस मुलाकात। कलेक्टर सौरभ कुमार जनदर्शन म रहिस मौजूद। छत्तीसगढ़ कांग्रेस म फेरबदल हे जारी। अनुसूचित जाति विभाग, आदिवासी कांग्रेस, किसान कांग्रेस अउ लीगल सेल म अब नवा मुखिया। बता दन, चुनाव ले 2 साल पहिली प्रदेश कांग्रेस म फेरबदल हे जारी। भिलाई इस्पात संयंत्र म फेर होइस एक बड़का हादसा। बता दन, मरम्मत के काम म होए दुर्घटना म भिलाई इस्पात संयंत्र के एक कर्मी अउ पांच ठेका मजदूर घायल हो गए हे। एक ठेका कर्मी के हालत हे गंभीर। बीएसपी के आला अधिकारी मामला के जांच म जुटिस। हाईकोर्ट ह बिलासपुर स्मार्ट सिटी के 11 नवा प्रोजेक्ट के काम म लगाइस रोक। याचिकाकर्ता ह हाईकोर्ट म एक जनहित याचिका दायर करके कहिस के बिलासपुर रायपुर स्मार्ट सिटी प्रोजेक्ट म असंवैधानिक तरीका से करे जाथे काम। अंबिकापुर के भकुरा नवापारा म शौच बर खेत गए एक ग्रामीण ल हाथी ह कुचर के मार डारिस। जानकारी के मुताबिक, नवापारा निवासी 58 वर्षीय चेतन राम राजवाड़े बिहनिया शौच बर गए रहिस। एही दौरान होइस घटना। गांव म दहशत के माहौल। अउ रायगढ़ शहर के जूटमिल क्षेत्र म तेज रफ्तार सरकारी वाहन डायल 112 ह बाइक सवार ल अपन चपेट म ले लिस, जेमा एक के होइस मौत। बताय जाथे के मृतक राजीव नगर के रहिस रहइया। पुलिस करिस एफआईआर दर्ज। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के किसान राइस मिल म चलत जुआ के फड़ म तिल्दा नेवरा पुलिस द्वारा देहे गइस दबिश। छापामार कार्रवाई म जुआ खेलत 14 जुआरी ल करे गइस गिरफ्तार। जुआरी मन के कब्जा ले पुलिस ह 4,50,800 रुपया नकदी अउ ताश पत्ती करे हे जब्त। सबो के खिलाफ जुआ एक्ट के तहत करे गइस कार्रवाई। कोरिया म अधेड़ महिला के संग होइस गैंग रेप। पीड़िता के शिकायत म पुलिस ह एक आरोपी ल करिस गिरफ्तार। तीन आरोपी पुलिस गिरफ्त ले फरार। देर रात पीड़ित महिला ल सड़क किनारे झाड़ी म ले जाके आरोपी मन करिन गैंग रेप। कोरिया जिला के चरचा थाना क्षेत्र के हे मामला। बालोद जिला शिक्षा विभाग पहुंचिस राशन संचालक। जिला भर ले पहुंचिस शिक्षा विभाग। स्कूल म खाना सामग्री वितरण होइस बंद। कई महीना ले नइ मिले हे राशि। तुरंत न्याय व्यवस्था ल लेके कोरबा एसपी भोजराम पटेल के द्वारा मंगलवार के दिन पुलिस अधीक्षक कार्यालय म जनदर्शन कार्यक्रम के आयोजन रखे गइस, जेमा अधिकतर मामला ठगी से संबंधित, पति पत्नी मारपीट, थानेदार मन के दबंगई अउ जमीन विवाद ले जुड़े ज्यादा प्रकरण देखे बर मिलिस। सुनवाई म लगभग 100 ले ज्यादा मामला सामने आए रहिस, जेमा आधा से ज्यादा मामला के तुरंत निराकरण करे गइस। एसपी भोजराम पटेल ह सुनवाई के दौरान जानकारी देवत बताइस के सुनवाई के दौरान पीड़ित मन के जानकारी लिए जाथे, जेन छुटमुट मामला के तुरंत निराकरण कर दिए जाथे। संबंधित थाना चौकी प्रभारी मन ल सूचना देके मामला ल सुलझाए जाथे। कांकेर म खेत म काम करे ल गए चार महिला ऊपर भालू करिस हमला। चारों महिला ह खेत म काम करत रहिस धान के कटाई। घायल महिला मन ल पहुंचाए गए हे जिला अस्पताल कांकेर, जिहां महिला मन के चलत हे उपचार। चारों महिला के हाथ, पैर अउ कमर म आए हे गंभीर चोट। पूरा घटना पंडरीपानी अउ मोदी माटवाड़ा के बीच के हे घटना। शहीद नंद कुमार पटेल विश्वविद्यालय रायगढ़ द्वारा कुल उत्सव के करे गइस आयोजन। ए अवसर म शहीद पटेल के जीवन वृत्त ल लेके प्रकाशित एक स्मृति ग्रंथ के मुख्य अतिथि उमेश पटेल, विधायक प्रकाश नायक, चक्रधर सिदार, जिला पंचायत अध्यक्ष निराकार पटेल, मेयर जानकी काटजू अउ कुलपति ललित पटेरिया, कुल सचिव के.के. चंद्राकर के अतिथि म करे गइस विमोचन। ए बेरा म अलग-अलग विधा म उत्कृष्ट स्थान पवइया छात्र मन ल करे गइस सम्मानित। शहीद नंद कुमार पटेल विश्वविद्यालय रायगढ़ के पहिली कुल उत्सव के ये गरिमामय आयोजन के होत हे सराहना। बालोद गुरूर ब्लॉक के बोहरडीह म फूड पॉइजनिंग के मामला आइस आघू, 49 लोगन के तबीयत होइस खराब, स्वास्थ्य विभाग पहुंचिस गांव, मृत्यु भोज के कार्यक्रम म लोगन मन होए रहिस शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल के नवा पहल, गांव के उत्पाद के मार्केटिंग बर शहर म खुलही शोरूम, स्व सहायता समूह, बुनकर, कुम्हार अउ कुटीर उद्योग के उत्पाद के होही बिक्री, उद्योग विभाग ल तत्काल आदेश करे गइस जारी। छत्तीसगढ़ कांग्रेस पूरा प्रदेश म बाढ़त महंगाई के विरोध म चलाही मुहिम। अही कड़ी म 14 नवंबर के निकाले जाही पदयात्रा। पदयात्रा के अलावा अलग-अलग गतिविधि के जरिए प्रदेश कांग्रेस अपन मुहिम ल बनाही मजबूत। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।